हंसत का रहे? हालांकि हम मन रिलेशन के हरन, ये मोर भाई के साली हरे। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो आज के ब्लॉग है का, कौन से ब्लॉग है? आज के ब्लॉग स्पेशल है संगवारी हो, का बोलथे, जो संगवारी मन आप मन हा जो हमन ला कमेंट करके पूछे हो कि आप मन कहाँ रहिथो, अउ बहुत सारे ऐसे कुछ कुछ सवाल है जेकर आज हमन आप मन के सवाल के जवाब देवत हन, बोलना का। हाँ, वो अउ माइक ला काबर नहीं लगा है, संगवारी मन ला ढंग से आवाज नहीं आही हो। आवत होही ना। तो संगवारी हो, हमन कमेंट ला पढ़ के आप मन ला रिप्लाई करबो, जो जो आप मन कमेंट करे हो हमर मन के वीडियो में। तो वीडियो में बने रहो, हमन एक एक करके आप मन के कमेंट ला देख देख के रिप्लाई करत हन आप मन के जवाब के। तो एक रूपेंद्र साहू भाई करके सवाल पूछे हे। सबसे पहली आप मन के कमेंट के रिप्लाई ये है कि आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमर जोड़ी ला इतना पसंद करथो। और बहुत से दीदी बहिनी भाई मन ला हमर मन के बात बात भी बहुत पसंद आथे, ओकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन अपन मया दुलार ला इसने बनाए रखे रहू, ताकि हमन ला भी संतुष्टि मिले। संतुष्टि मिले कि खुशी मिले? खुशी मिले। एक योगिता चंद्रवंशी करके एक बहन है, जे पूछे है कि कौन गांव हरे भैया आप मन के? तो हमर मन के गांव हरे दुसेरा, अभनपुर क्षेत्र के ए तरफ सबसे लास्ट गांव पड़थे सेजबहार। आप मन सुने होहू, सेजबहार से 3 किलोमीटर अंदर है दुसेरा सिवनी, ओ हरे हमर मन के गांव। अउ एक झन पूछे हे, कैसन मच्छर काटथे, कैसन मच्छर है तोर घर में? पाले हन वो पालतू। एक झन ह पूछे हे कि भाभी के मइके कौन सा हरे? गीता के मइके कौन हरे तोर मइके, बता। मोर मइके इहे रायपुर में रामनगर। रामनगर, गुढ़ियारी। गोकुल नगर। गोकुल नगर, भरत नगर, शत्रुघ्न नगर, का का नगर है? सब देवी देवता नगर विधान सब नगर है। रामनगर के अंदर में कृष्णा नगर, गोकुल नगर, लक्ष्मण नगर, भरत नगर, शत्रुघ्न नगर, शत्रुघ्न नगर कते में है? ना है का? तो एक अउ सवाल है संगवारी हो, कौन हरे जो सवाल करे है, दिलीप कुमार निर्मलकर करके है संगवारी हो, ते ह पूछत है कि दीदी आप मन ला यूट्यूब में पेमेंट व्यू के हिसाब से मिलथे या लाइक में? तो यूट्यूब में तो पेमेंट व्यू के हिसाब से ही मिलथे, लाइक के हिसाब से नहीं मिले, व्यू के हिसाब से ही मिलथे। अउ का सवाल आए हे, जय जोहार भैया, तुहर गांव? अच्छा, गांव के तो मैं बता डरे हूँ। अउ नीचे में का बोल? अउ एक सवाल है जो बहुत ही दिलचस्प अउ एकदम मजेदार है। तो सतीश बर्मन करके एक भैया है, जेन ह पूछे है कि आप मन के शादी लव मैरिज है कि अरेंज मैरिज है? तो हमर मन के शादी अरेंज मैरिज। अरेंज मैरिज है। अउ हंसत का रहे? हालांकि हम मन रिलेशन के हरन, ये मोर भाई के साली हरे, अउ मतलब मोर समधिन हरे, तो ऐसे मतलब रिलेशन में हन हमन हा। तो लव अरेंज हरे हमर शादी। लव अरेंज हरे हमर मन के शादी है, बट घर के मर्जी से भाई। हाँ, अउ शादी में भी भग के नहीं आन। हाँ, भग के नहीं आन, नहीं। हाँ, ऐसे। न भगा के नहीं ला बोल। शादी करके ला, हाँ, शादी के फोटो देखे नहीं है का संगवारी मन, कितना सारा में शादी के पोस्ट डाले हैं। मर्जी से ही करे ना मन शादी ला। हाँ। अउ कहाँ है? अउ कहाँ है? देख ना कमेंट, वीडियो मन ला खोलबे तब मिलत जाही कमेंट। मैं कुछ कुछ सिलेक्टेड मैसेज मन ला निकाल के। ए दे भैया, आप क्या काम करते हो? ममता साहू सवाल करे हे ना, पूछे हे। तो ममता दीदी या बहन जो भी हो, मैं प्राइवेट जॉब करता हूँ एक प्राइवेट कंपनी में, यही रायपुर में ही मोर जॉब है, फाफाडीह में मोर ऑफिस है, बाकी फील्ड वर्क भी करता हूँ और ऑफिस में भी रहता हूँ। अउ कुछ सवाल? का बोलत हे, पी टंडन करके हे। हाँ। ज्वेलरी दिखाए हे। अपना ज्वेलरी दिखाना जी, साड़ी तो बहुत अच्छा लगिस हे, नाइस जोड़ी कहाथे। धन्यवाद आप मन के। अउ रही बात ज्वेलरी के, तो बेचारी के पास ज्यादा ज्वेलरी नहीं है, मैं ज्यादा दिलाए नहीं हूँ, और शादी में भी जो है, ओला मैं यहाँ घर में यूज करत हूँ। जो है जितना है ओला, सॉरी, ये ज्वेलरी कलेक्शन नहीं बना सकना। पहन चुके हैं, वो आप मन देख चुके हो। है, मतलब ज्यादा नहीं है, छोटे से मंगलसूत्र है और मराठी माला है, छोटे छोटे कान के है, जेला नहीं पहने है, आर्टिफिशियल ज्यादा पहनथे। और मंगलसूत्र देखो, पहली ज्वेलरी कलेक्शन। पायल है, पायल है और चौड़ा वाला पायल है एक ठो, पतला वाला जेला कंटिन्यू पहने रहथे। और बाकी ज्यादा ज्वेलरी नहीं है हमारे पास संगवारी हो, गरीब गुंडा आदमी। और हवे तेला नहीं बतान, कार इनकम टैक्स के रेड वेड पड़ सकथे, तेकर से हाँ, हाँ। ज्यादा ल नहीं दिखान ना, ज्यादा ल मना करथों, मत पहिने कर इसी। अच्छा, एक आध करोड़ के हावे ना ज्वेलरी, तेमा रेड पड़ जी तो। कोनो खींच खाच के लेग जही करके मर्डर कर दी किधर। अउ कुछ सवाल? अउ कुछ सवाल? तो संगवारी हो, आप मन हा अइसने सवाल करत रहू, त मैं सोचत हूँ कि नेक्स्ट में अउ एक वीडियो बनाहूँ। अभी तो ज्यादा मैं सवाल ले नहीं पाए हूँ, बहुत कम, दो चार झन के ला सिलेक्टेड करके ले पाए हूँ। तो आप मन हा अउ सवाल करो हमर मन से, हमन अउ एक वीडियो बनाबो, जेमा आप मन के सबको सवाल के जवाब हमन हा देबो। अधिक वीडियो में मैं कमेंट करूँ तब हाँ, नया कमेंट ला हमन पकड़ पाबो, ताकि पुराना वीडियो मन के हमन अभी देख नहीं पाथन। अभी बहुत ढूंढे हो, बहुत पीछे जाके मैं कमेंट मन ला ढूंढे हो, निकाले हो, तब जाके मोला ये सब कमेंट मन दिखिस हे। तो आप मन हा अभी के वीडियो मन में कमेंट करके पूछो संगवारी हो, जो भी आप मन के सवाल है। अउ का बोलूं? कोई कोई पूछे है कि हमर शादी कितना साल हो गई, कि तो शादी कितना साल हो गया? हमर शादी ला हो गए 3 साल कंप्लीट और चौथा रनिंग है। अप्रैल में 23 तारीख की हमर एनिवर्सरी है। बोल जी, का बोलत रहे तेहा? हो गए, आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट वीडियो में।